ಹಾಯ್ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇವತ್ತು ನಾನು ಬಹಳ ಪವರ್ಫುಲ್ ಆಗಿರುವಂತಹ ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾಗಿರುವಂತಹ ಒಂದು ಶಾರದಾ ದೇವಿ ಸ್ತುತಿ ನಾನು ನಿಮ್ಮ ಜೊತೆ ಶೇರ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಇದು ಕಲಿಯೋಕ್ಕೆ ತುಂಬಾ ಸುಲಭ ಆಗಿದೆ ನೀವು ಕೇಳಿ ಹಾಗೆ ನಿಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಪುಟ್ಟ ಪುಟ್ಟ ಮಕ್ಕಳಿದ್ರೆ ಹೇಳ್ಕೊಡಿ ಅವ್ರಿಗೂ ಕೂಡ ಹಾಗೆ ಇನ್ನು ಯಾರೆಲ್ಲ ನನ್ನ ಚಾನಲ್ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿಲ್ಲ ದಯವಿಟ್ಟು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಹಾಗೆ ಕಮೆಂಟ್ ಮೂಲಕ ತಿಳಿಸಿ ಹೀಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ श्री शारदे ब्रह्मज्ञान वा खडुताय वीणापाणिसरस्वतीये ब्रह्मशक्ति श्री शारदे ब्रह्मज्ञानवा वा वीणापाणि सरस्वतीये वाणीचतुष्टयरूपिणीये विद्यादेवी सरस्वतीये विद्यार्थियनि ने गति सद्बुद्धियनी युतेजवदे सद्विद्य कडु कडुमुददे विद्यादेवी सरस्वतीये विद्यार्थिनी ने गतिये सद्बुद्धियनी युतेजवी सद्विद्ययकोडुनीय गति भारतीनि च भारतीयकोडे भारतभक्तरकापाडे वाणी सुवेनु बारे वाणी अधिष्ठानवतोरे भारती निज भारती भारत भारतीनिजभारतीयकोडे भारतभक्तरकापाडे वाणी प्रार्थिसुवेनुपारे वाण्यधिष्ठानवतोरे पूरयनुभवं वैखरियम् अरहु विना निन्नय कृपयं करुणदिकाये सरस्वतीये परमशिवानन्दवनीये पूरे अनुभवं वैखरियम् अरहु विनानि नयकृपयं सरस्वतीये परमशिवानन्दवनीये